सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज देश भर में राष्ट्रीय विज्ञान दिवस मनावल जा रहल हे। गगनयान लेल चुनल गेलन चार गो अंतरिक्ष यात्री। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चारो अंतरिक्ष यात्री के अंतरिक्ष यात्री पंख भेंट कैलन। कांग्रेस के दूगो मुरारी कुमार गौतम आउ सिद्धार्थ सौरभ, संगीता के संगीता देवी देलन एनडीए के समर्थन। 1980 के बाद बिहार में शिक्षक भर्ती के जांच अब सीबीआई न करत। हिमाचल प्रदेश में बहुमत रहे के बावजूद राज्य सभा के कांग्रेस प्रत्याशी अभिषेक मनु सिंघवी चुनाव हार गेलन। सबसे उम्रदराज सांसद सपा के शफीकुर रहमान के 93 बच्छर के उम्र में हो गए निधन। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के ईडी आठवां बेर समन जारी कैलक। राजद विधायक किरण देवी और उनकर पति के आरा और पटना निवास पर ईडी कैलक पूछताछ। पवित्र रमजान के महीना में इजराइल गाजा पर हमला रोके लेल तैयार है। मिस्र के नील नदी में नाव पलटे से 10 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप के बेटा के भेटायल उज्जर पाउडर वाला एगो चिट्ठी। ताइवान के पर्यटक अपन पूर्वज सभे लेल गया जी में कैलन पिंडदान। गया जी में रोज 1000 स्मार्ट मीटर लगावे के है लक्ष्य। गया मगध मेडिकल कॉलेज में इंटरनल के बहिष्कार जारी। अतरी के केवटी मोड़ पर दू गो मोटरसाइकिल अपने में टकरा गए, 3 आदमी हो गलन घायल। अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के 78 बच्छर के इतिहास में पहली बेर मुंबई के तरफ से 10वां और 11वां नंबर के बल्लेबाज जड़लन शतक। ये दोनों के नाम है तनुष और तुषार। नामीबिया के लॉफ्ट ईटन टी20 में 33 गेंदा में बनौलन शतक, ये वो रिकॉर्ड है। महिला प्रीमियर लीग में बेंगलुरु एक तरफा मुकाबला में गुजरात के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार राज्य में मौसम के मिजाज 3 मार्च तक गड़बड़ हो सका है, माने 3 मार्च तक छिटफुट बरस सका है पानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।